आजकल के रिश्ता ह ना ब्लूटूथ असन होथे, पास रहिबे त कनेक्टिंग, नहीं तो सर्चिंग फॉर न्यू डिवाइस हो जाथे, समझेस? मैं तोर ले खतरनाक वाले मया करथों त्रिशा। But I have boyfriend. कौन? लक्षित। झांझी। बघेल। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल म। त संगवारी हो, आज के वीडियो म बात करबो हमन एक जबरदस्त छत्तीसगढ़ी फिल्म जवानी जिंदाबाद, जेला कि संगवारी हो आज रिलीज हे छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। पूरा 4 दिन कंप्लीट हो चुके हवय। बहुत ही अच्छा खासा तगड़ा कलेक्शन करत हवय ये फिल्म ह जवानी जिंदाबाद। अगर आप मन ये फिल्म ला देख के आ गए हवा त आप मन ला कैसे लगे हवय तेला हमन कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बता। अगर नहीं देखे हवा त ये वीडियो ला देख लो, ओकर बाद आप मन ये मूवी ला देखे जाहा धन नी तेकर बारे में आप मन अपन विचार ला रख दे रहिहा कमेंट बॉक्स में। त संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, आप मन बर वीडियो ला स्टार्ट करबो, लेकिन ओकर से पहले संगवारी हो, अगर चैनल में नया हो त चैनल सब्सक्राइब जरूर करिहा, काबर के संगवारी हो, आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आते रथे। त मैं बात करत हूँ संगवारी हो फिल्म जवानी जिंदाबाद, जेहर की संगवारी छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में 23 अगस्त 2024 के रिलीज किए गए हवय, जेला कि बनाए हवय संगवारी हो राधेश्याम चौधरी, पवन कुमार सिंह अउ गंगा सागर पंडा। जेमा के मेन कलाकार में संगवारी हो हमन ला आकाश सोनी, लक्षित झांझी, सुमन पटनायक अउ पूरन किरी, अंजलि चौहान, ज्योत्सना ताम्रकार अउ संजय महानंद देखे मिले। संगवारी हो फिल्म के कहानी संगवारी हो कॉमेडी, रोमांटिक ड्रामा अउ दोस्ती के ऊपर आधारित हवय। संगवारी हो फिल्म थोड़ा हट के हवय, काबर के एमा लव स्टोरी से ज्यादा दोस्ती के कहानी दिखाए गए हवय अउ बहुत ही अच्छा खासा कलेक्शन करत हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में। जैसे कि आप मन जानत हव संगवारी हो, ये फिल्म 23 अगस्त के संगवारी हो अच्छा खासा भीड़ के साथ में संगवारी हो 75 से 80% के बीच में हाउसफुल रिहिस हवय शो मन। तो संगवारी हो बहुत ही अच्छा खासा कलेक्शन करत हवय ये मूवी ह। जैसे कि संगवारी हो फिल्म के बजट के अनुसार से मूवी के जो कलेक्शन हवय वो बजट के रिकवरी हो चुके हवय। अभी जो मूवी के कमाई चलत हवय वो संगवारी हो एक्स्ट्रा कमाई चलत हवय। तो संगवारी हो ये जबरदस्त फिल्म हवय जवानी जिंदाबाद, जेला कि संगवारी हो मैं फर्स्ट डे फर्स्ट शो देख के आ चुके हवं। मोला तो बहुत जबरदस्त लगे हवय संगवारी हो ये मूवी। तो आप मन ला कैसे लगे हवय तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। अउ अगर आप मन नहीं देखे हो तो आप मन से निवेदन हवय कि आप मन जाके मूवी ला अपन पूरा परिवार के साथ में देख सकत हव। पूरा पैसा वसूल मूवी है संगवारी हो, आप मन ला कुछ हट के कॉमेडी बहुत जबरदस्त हवय संगवारी हो, एक्टिंग भी लक्षित झांझी अउ आकाश सोनी जी के जो एक्टिंग हवय वो बहुत ही जबरदस्त हवय ये फिल्म में। तो आप मन नहीं देखे हो तो आप मन जाके देख सकत हव, अउ अगर देख के आगे हव तो आप मन ला कैसे लगे हवय तेला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बताहा। साथ ही साथ आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में अभी बहुत सारा फिल्म अवइया हवय, जेकर बारे में मैं एक एक करके सबके बारे में वीडियो बनाए जात हवं। तो संगवारी हो, आप मन चैनल सब्सक्राइब करके बिल्कुल रख ले रहा। अउ आप मन ला कौन सा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी चाहिए, ओला हमन ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर बतावा। आप मन के कमेंट ला पढ़ के हमन ओकर बारे में वीडियो जरूर बनाबो। तो जवानी जिंदाबाद ला संगवारी हो, आप मन जरूर देखे जावा, मोर अनुरोध हवय संगवारी हो। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नया छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।